नवाब शाह रिपोर्टर सारंग सिंधी जी ख़बर मूजिब जिसाब बशीर खान कुरैशी ग्रुप पारां साईं GM सैयद जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े खे आम करण लाइ किताबनि जो स्टॉल लगायो वियो। हिन मुहिम जो मक़सदु सिंध जे हक़ ख़ुद इरादियत आज़ादी ऐं शऊरी बेदार जो पैगाम शागिर्दनि ऐं आम माण्हुनि ताईं पहुचाइणु आहे। तंज़ीम पारां कारकुननि खे अपील कई वई आहे त उहे वधि खां वधि किताब ख़रीद करे पढ़नि ऐं पढ़ाइनि त जीअं क़ौमी ज़िम्मेवारी निभाईंदे साईं GM सैयद जे सोच खे सिंध जे कुंड कच्छ ताईं पहुचाए सघिजे। नवाब शाह मां ख़बर ॾींदा हलो त जिसाफ बशीर खान कुरैशी ग्रुप पारां साईं GM सैयद जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े खे आम करण लाइ किताबनि जो स्टॉल लगायो वियो आहे।